हेॾियूं बरसातूं वसियूं, हेॾा मींहं वसिया, हेॾे मुल्क मल्हार थी वई आहे। सो असां मामे खे चवंदासीं मौसम जे मुताबिक़ जेको शाइर आहे उहो ॿुधाए। आवाज़ ॿुधे उठे जो झांगिन कही झुंगार, बादल बरसी आया करे मेघ मल्हार, खिवणनि बि उते खेद कया थिया बरपट बहार, संगर से तरायूं तर कयूं सरहा थिया संघार, अदा वौड़े ही विंझार मिड़ई ॿुधायो महले ते, सावण आया मुद्दा मुड़िया थिया हर जाते टिका, सांगे वाले लंडगे में कहंदे सांगे टिका, ॾाढो मस निमाणी में सूरत यार दी लिखा, आखे गुलाम फरीदा अग दी खबर न काई मैं नी निभावण सिखा। वाह वाह। कंहिं मुल्क हवाले महबूब जे थियो आशिक रब पाक अरनी, गुलाह पाक कामल जो आ ज़ीनत दार ज़रनी, देन ज़ुल्फ दीन ज़ाहिर थिए त कारीहर न खणे करनी, बिजली ना है बराबर ताब न झले तरनी, हलण पसी हबीब जो पे हैरान थे हरनी, मोर भी उते मुस्ताक था कर न खणन करनी, देह जू हले जानब थदकार थे थरनी, सड़ल बुंड सालन जा हो फुटियो झलंदा फरनी, बुत भजी बसम थिया हो पंहिंजी छॾे परनी, आहो आया औज में थी बहारी बरनी, वया दुकार ॾेह मां हो सावा थिया सरनी, रखी हुब हबीब जी वठ दिलबर संदी दरनी, अदाइनी मोहब्बत मज मरनी त थियनि सरायूं साहब जे। अबो या अली मदद मौला अली मदद। इहो असांजो मामू प्यारो साहब ख़ान चांग जे असांखे शाइर ॿुधायो। असां पिया हलूं पिया। असांजो वीडियो पसंदि अचे त लाइक ऐं कमेंट ज़रूरु कजो। हलूं पिया।